ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राज्य सरकार ह भारतीय पुलिस सेवा के अधिकारी अरुण देव गौतम ला छत्तीसगढ़ के नवा पुलिस महानिदेशक नियुक्त करे हे। बीजापुर जिला म आज माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी के चपेट म आए ले तीन झन जवान घायल। अउ राज्य निर्वाचन आयुक्त अजय सिंह ह आज नगरीय निकाय अउ त्रिस्तरीय पंचायत चुनाव के तहत सुकमा म चुनाव तैयारी के जायजा लीन। अब समाचार विस्तार ले। राज्य सरकार ह भारतीय पुलिस सेवा के अधिकारी अरुण देव गौतम ला छत्तीसगढ़ के नवा पुलिस महानिदेशक नियुक्त करे हे। श्री गौतम ह राज्य के 12वां पुलिस महानिदेशक होही। ओमन ह निवर्तमान डीजीपी अशोक जुनेजा के जगह लिही। श्री जुनेजा के 6 महीना के एक्सटेंशन आज सिरा गे। श्री गौतम 1992 बैच के अधिकारी हें। ओमन ला उत्कृष्ट सेवा बर संयुक्त राष्ट्र पदक अउ राष्ट्रपति पुलिस पदक ले सम्मानित करे गे हवय। ओमन ह बस्तर क्षेत्र के आईजी के रूप म घलो अपन सेवा दे हवय। बीजापुर जिला म आज माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी के चपेट म आए ले तीन झन जवान मन घायल हो गे हवय। घायल जवान मन ला अस्पताल म भर्ती कराए गे हे। सबो जवान मन के हालत खतरा ले बाहिर बताए गे हवय। मिले जानकारी के अनुसार जिला के गंगालूर थाना क्षेत्र ले सुरक्षा बल के संयुक्त टीम ह तलाशी अभियान म निकले रिहिस। इही दौरान आईईडी विस्फोट हो गिस। क्षेत्र म तलाशी अभियान जारी हे। उहें, इही जिला के तर्रेम थाना क्षेत्र के ग्राम बुडकी चेरू म माओवादी मन ह दू झिन ग्रामीण मन के हत्या कर दे हें। पुलिस अधीक्षक जितेंद्र यादव ह घटना के पुष्टि करत बताइन कि माओवादी मन ह मुन्ना माड़वी अउ राजू कारम के हत्या करके शव के तीर पर्चा फेंके रिहिन। सूचना मिलते साथ पुलिस ह मौका म पहुंच के शव ला पोस्टमार्टम बर भेज दीस। राज्य निर्वाचन आयुक्त अजय सिंह ह आज नगरीय निकाय अउ त्रिस्तरीय पंचायत चुनाव के तहत मतदान के पहिली के तैयारी के जायजा ले बर सुकमा पहुंचिन। ए दौरान ओमन ह वरिष्ठ अधिकारी मन के बइठका लेके जरूरी निर्देश दीन। एखर अलावा ओमन ह सुकमा के जनपद पारा मतदान केंद्र के जायजा लीन। श्री सिंह ह शासकीय आईटीआई कॉलेज म बनाए गे स्ट्रांग रूम अउ मतगणना स्थल के घलो निरीक्षण करिन। ओमन ह अधिकारी मन ल स्ट्रांग रूम म सुरक्षा व्यवस्था, सीसीटीवी कैमरा संघरा जरूरी सुविधा ला समय के पहिली तैयार करे के निर्देश दीन। एखर बाद ओमन ह कुम्हाररास म ईवीएम जागरूकता शिविर के घलो अवलोकन करिन अउ ईवीएम मशीन के बारे म प्रचार प्रसार के बात किहिन। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत चुनाव म आज नामांकन पत्र के जांच करे गिस। नाम वापसी के आखिरी तारीख 6 फरवरी हे। संबंधित त्रिस्तरीय पंचायत म तीन चरण म 17, 20 अउ 23 फरवरी के वोट डारे जाही अउ इही दिन मतदान केंद्र म मतगणना होही। नगरीय निकाय चुनाव के घोषणा के संगेच प्रदेश म आचार संहिता लागू हे। ए दौरान सबो राजनीतिक दल अउ प्रत्याशी मन ला राज्य निर्वाचन आयोग डहार ले जारी निर्धारित नियम के पालन करना जरूरी हे। आयोग डहार ले जारी नियम पुस्तिका म केहे गे हवय कि कोनो भी राजनीतिक दल या उम्मीदवार कोनो अइसन काम झन करय, जेखर ले कोनो धर्म, संप्रदाय या जाति के लोगन के भावना ला ठेस पहुंचय या तनाव पैदा होवय। व्यक्तिगत आलोचना झन करय अउ मतदाता मन ला रिश्वत अउ लालच दे ले बचय। नियम पुस्तिका म यहू लिखे गे हे कि चुनाव सामग्री म मुद्रक, प्रकाशक अउ संख्या के उल्लेख जरूर होना चाहिए। प्रवर्तन निदेशालय, ईडी ह अवैध कोयला लेवी घोटाला मामला म कारोबारी सूर्यकांत तिवारी के करीबन 50 करोड़ रुपया के संपत्ति ला कुर्क कर दे हवय। एमा चल अउ अचल संपत्ति शामिल हे। ए कार्रवाई ला धनशोधन निवारण अधिनियम के प्रावधान के तहत करे गे हे। ईडी ह विज्ञप्ति जारी करके बताए हे कि प्रवर्तन निदेशालय के जांच म पता चले हे कि निजी व्यक्ति मन के एक ठन समूह ह राज्य के बड़े नेता अउ नौकरशाह मन के संग मिलके कोयला ट्रांसपोर्टर मन ले वसूली म लगे रिहिस। ओमन ह जुलाई 2020 अउ जून 2022 के बीच परिवहन करे गे कोयला के प्रति टन मात्रा ऊपर 25 रुपया के वसूली करे रिहिन। राष्ट्रीय जांच एजेंसी, एनआईए के टीम ह आज कांकेर जिला म आने-आने जगह म दबिश देके चार झन ला गिरफ्तार करे हे। मिले जानकारी के अनुसार, एनआईए के टीम ह जिला के ग्राम कलमुच्चा ले दू अउ उसेली अउ आमाबेड़ा ले एक-एक झन मनखे ला गिरफ्तार करे हे। एनआईए ह केहे हे कि गिरफ्तार सबो लोगन मन माओवादी गतिविधि ले जुड़े हें। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। भारतीय रेलवे डहार ले पेश बजट म छत्तीसगढ़ बर 6925 करोड़ रुपया के प्रावधान करे गे हे। एखर ले राज्य म रेल नेटवर्क के विस्तार अउ आधुनिकीकरण ला बढ़ावा मिलही। बजट प्रावधान के अनुसार राज्य म चलत 26 ठन परियोजना म 2700 किलोमीटर ले जादा के नवा रेल पटरी बिछाए जाही। एखर बर 38,378 करोड़ रुपया के प्रावधान करे गे हे। उहें, हाल म मंजूर करे गे 37 किलोमीटर के सरडेंगा भालमुड़ा नवा डबल रेल लाइन बर 1360 करोड़ रुपया, 32 ठन रेलवे स्टेशन के आधुनिकीकरण बर 1672 करोड़ रुपया अउ कवच सुरक्षा प्रणाली बर घलो बजट म प्रावधान हे। अइसने बजट म रईपुर स्टेशन बर 463 करोड़, दुरुग स्टेशन बर 456 करोड़ अउ बिलासपुर स्टेशन बर 435 करोड़ रुपया के प्रावधान करे गे हे। केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू ह छत्तीसगढ़ बर रेलवे बजट म 6925 करोड़ रुपया के प्रावधान ला ऐतिहासिक बताए हें। ओमन किहिन कि एखर ले छत्तीसगढ़ म रेलवे के बुनियादी ढांचा म बदलाव होही, कनेक्टिविटी म सुधार के संग यात्री सुविधा बाढ़ही अउ राज्य म आर्थिक विकास ला बल मिलही। श्री साहू ह किहिन कि ये बजट विकसित छत्तीसगढ़ के दिशा म मील के पत्थर साबित होही। उहें, रईपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर गिरीश चंदेल ह बजट ला कृषि के विकास के दिशा म क्रांतिकारी बतइन हे। ओमन किहिन कि देश के 100 ठन जिला म प्रधानमंत्री धन धान्य कृषि योजना शुरू करे के प्रस्ताव ह खास हे। एखर ले देश म कृषि उत्पादन बाढ़ही अउ खाद्य सुरक्षा सुनिश्चित हो सकही। संगे संग कृषि के दशा अउ दिशा म बड़े परिवर्तन देखे बर मिलही। छत्तीसगढ़ ह एक खरीफ सीजन म न्यूनतम समर्थन मूल्य म 149 लाख मीट्रिक टन ले जादा के धान खरीदी करके नवा रिकॉर्ड बनाए हे। महासमुंद जिला म सबले जादा 11 लाख मीट्रिक टन ले जादा धान के खरीदी करे गे हे। धान खरीदी के एवज म किसान मन ला बैंक लिंकिंग व्यवस्था म 31,089 करोड़ रुपया के भुगतान करे गे हवय। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली बलरामपुर के श्री कोटा आश्रम म संत गहिरा गुरु के धर्मपत्नी पूर्णिमा जी के विग्रह के प्राण प्रतिष्ठा समारोह म शामिल होइन। ये मौका म श्री साय ह किहिन कि पूर्णिमा जी के जीवन त्याग, तपस्या अउ समाज सेवा के अद्वितीय मिसाल हे। उंखर विग्रह समाज के कल्याण बर उंखर अडिग समर्पण के प्रतीक हे। आयकर विभाग के टीम ह आज धमतरी म एक झन ज्वेलर्स के ठिकाना म छापामार कार्रवाई करिस। ए कार्रवाई म धमतरी अउ रईपुर के टीम शामिल हे। छापा के दौरान ज्वेलर्स के संग संबंधित मनखे मन के घर म घलो छानबीन करे जावत हे। महिला अधिकारी संघरा करीब 13 झन अधिकारी मन के टीम ह टैक्स चोरी के शिकायत के आधार म दस्तावेज के जांच करत हे। छत्तीसगढ़ मेडिकल सर्विसेज कॉरपोरेशन, सीजीएमएससी घोटाला मामला म आरोपी मोक्षित कॉरपोरेशन के डायरेक्टर शशांक चोपड़ा ला आर्थिक अपराध अन्वेषण ब्यूरो, ईओडब्ल्यू के विशेष कोर्ट ह 6 दिन के पुलिस रिमांड म भेज दे हे। एखर पहिली 7 दिन के रिमांड खत्म होए शशांक चोपड़ा ला न्यायालय के विशेष न्यायाधीश निधि शर्मा तिवारी के कोर्ट म पेश करे गिस। अब ये मामला के सुनवाई 10 फरवरी के होही। अब थोरकुन समाचार सार म। नई दिल्ली म आज राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ले राज्यपाल रमेन डेका ह सौजन्य भेंट करिन। एखर अलावा श्री डेका ह केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ले घलो भेंट करिन। अउ बलरामपुर जिला के रामानुजगंज म आज मधुमक्खी के हमला म एक झन मनखे के मौत होगे, उहें तीन झन दूसर लोगन घायल होगे हें। घायल मन ला अस्पताल म भर्ती कराए गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्य सरकार ह भारतीय पुलिस सेवा के अधिकारी अरुण देव गौतम ला छत्तीसगढ़ के नवा पुलिस महानिदेशक नियुक्त करे हे। बीजापुर जिला म आज माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी के चपेट म आए ले तीन झन जवान घायल। अउ राज्य निर्वाचन आयुक्त अजय सिंह ह आज नगरीय निकाय अउ त्रिस्तरीय पंचायत चुनाव के तहत सुकमा म चुनाव तैयारी के जायजा लीन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।